मिस फारूकी, आप हमके यहाँ काहे बुलेंगे? मिस्टर खान, जौन बात हम आपके बतावे वाला बानी ना, ट्रस्ट पे आपके बहुत सॉलिड वाला शॉक लगे वाला बा। बट और मिस्टर खान, आप बैठिए प्लीज, यहाँ आए, आप बैठिए। देखिए, पहला बात जो हम आपके बतावे वाला बानी ना, आप बीच में हमके टोकब ना। और दूसर बात ये कि पूरा बात करे देब हमके, और तीसर बात ये कि प्रॉपर रिलैक्स होके आराम से सुनब हमारी बात। हो सकेला कि आप ही सदमा बर्दाश्त ही ना कर सकी। ओके? देखिए मिस्टर खान, हमने बहुत दिन से एगो पत्थर के आंख वाला शख्स के तलाश करत रहनी कि ना करत रहनी। हम भी वही के बात। हम आपसे कह चुकल बानी कि हमके इंटरप्ट मत करब। मिस्टर खान, हमके पता लग चुकल बा कि वो शख्स के बा। मिस्टर खान, वो पत्थर के आंख वाला शख्स और केहू ना, तनवीर बिया। हम जानत रहने कि आप भी सदमा बर्दाश्त ना कर पाए, लेकिन प्लीज हाँ, हम एक बार झूठ नहीं की बोलत। हम अपन आँख से तनवीर के देख ले बानी, ओकर एक आँख पत्थर के बाद, ट्रस्ट मी। हम आपसे कहले रहनी कि आप शॉक में चल जाई। हम जानी ले, तनवीर हमके खुद आके बतैला। तनु तो के इतना बड़ा झूठ ना बोले के चाहत रहा। तो के पता बा कि हमके झूठ से सख्त नफरत बा। हम जानी ना जानी, लेकिन हम का करती। हमार शोहर हमरा के इतना बेरहमी से मारत रहे कि हम अपन एगो आँख खो देनी, और हम ये बात से इतना शर्मिंदा बानी कि आप लोग के बता ना सकेनी कि हमारी एगो आँख पत्थर के बा। लोग हमरा ऊपर हंसी है जैमी, हमरा के माफ कर दी जैमी, लेकिन हम अपन मजाक बनते ना देख सकेनी। आप तो जाने ले कि हम बचपन से का झेल ले बानी, कितना कुछ खोए ले बानी। हमें दोस्ती ना खोवे चाहत रहनी जैमी, प्लीज हमरा के माफ कर दी। आई अंडरस्टैंड तनु, लेकिन तो के हमसे सच छुपावे के ना चाहत रहा। वो शर्मिंदा रहल की वेल एक्चुअली इस सिचुएशन में केहू भी शर्मिंदा होके, वो तो बेचारी लड़की भी है। मिस्टर खान, वो बेचारी नहीं खे, समझ नहीं आप? अल्लाह मियां, व्हाट्स रॉन्ग विद यू? वो आपसे कुछ भी कही आप ब्लाइंडली एक्सेप्ट कर ले? डू यू रियली बिलीव हर? जी, आई बिलीव हर। मिस्टर खान, यू आर नॉट गेटिंग द पॉइंट। हमने पत्थर के आंख वाला शख्स के तलाश करत रहनी कि ना करत रहनी? देखी, उ सब अटैक्स, उ जे कहानी वो बतवले रहे, उ सब झूठा रहे, बेवकूफ बनावत रहे हमने सबके, वो सब फेक रहे ओकर कहानी। अब सब कुछ साबित हो चुकल बा मिस्टर खान। जी ना, साबित ई भइल बा कि हमनी गलत इंसान के पीछा करत रहनी। ओके ओके मिस्टर खान, आपके पता बा कि कल रात हमारे कमरे में 2 भूत और एगो एलियन आयल रहे? अब का आप बकवास कर रहल बानी मिस फारूकी? ओ अच्छा, हम बकवास करत बानी, और जे तनु करत रहे वो का रहे? हमके लगल कि आप हमार कहानी पे यकीन करब, काहे कि एटलीस्ट जे ऊ कहानी बतवले बिया उससे थोड़ा ज्यादा बिलीवेबल बा। मिस्टर खान, आप काहे ना समझ पा रहल बानी? ये सब तनवीर के चाल बा। ओके, हम आपके फोटो दिखवले रहनी उस सफेद आंख वाला शख्स के, ओकरा बाद संगीत में भी ओकरा के देखल गई। एकर मतलब इस साफ बा मिस्टर खान की तनवीर झूठ पे झूठ बोल रहल बिया। यू राइट मिस फारूकी, उस शख्स वहाँ मौजूद रहल, लेकिन हमनी की पता न रहल कि वो के बा, तो हमनी एज्यूम कैनी कि वो अटैकर बा। तनु से बात करे के बाद हमरा रियलाइज भइल कि ऑब्वियसली वो वहाँ मौजूद रहली, काहे कि अटैक उन पर ही भइल। ओके, मान लेनी, लेकिन जब हमने बाद में उस सफेद आंख वाले शख्स के बारे में डिस्कशन के लिए रहनी, तब वो सच काहे ना बतावलस? काहे कि वो शर्मिंदा रहल, डिप्रेस रहल, यही खातिर वो कुछ न कहलस। लेकिन आप ये बात तो मानत नहीं ना कि वो झूठ बोललस अब तक? और शायद आप भूलत बानी कि आपके झूठ से नफरत बा। यस मिस फारूकी, हम जानत बानी कि वो हमसे झूठ बोलस, लेकिन आप न जानत नहीं कि तनु के चाइल्डहुड परफेक्ट न रहा। देखिए मिस फारूकी, तनु बुरी लड़की ना बिया, सिर्फ बुरा हालात था, और हम ना चाहिए कि आप उसे जाके इस सब के बारे में बात करी, ओकरा और परेशान करी। जे लोग जिंदगी में दर्दनाक हादसा से गुजरे ले, उनके वो हादसा के बारे में याद दिलावल ना जाए तो बेहतर होती। और हम जाने ले कि आप ये बात समझे। प्लीज मिस्टर खान। प्लीज मिस फारूकी, एक्सक्यूज मी। व्हाट अ क्रीप। तनवीर के पहले से ही पता रहे कि इस सब होके वाला बा।
तो मिस्टर खान के पहले ही से सब कुछ बता देलस। सिटी हॉस्पिटल से का होकल? अरे का होकल निका, तू काहे कुछ बोल ना रहल बाड़ू? इमरान अब एक बाड़े। शुक्रान अल्लाह। लेकिन निकत एकरा से हमार गुनाह कम ना होकी जात। हम अभी जाके सबके सच सच बता दे रहल बानी। सब कुछ बता देब सबके। भाईजान, भाईजान घर में पुलिस आइल बाड़े और वो लोग इमरान जीजू के एक्सीडेंट के बारे में पूछताछ करे चाहता डे। तो बता दे लो असद के। और तू मिस्टर खान के पहले ही बता देलू। हाँ तो तोहरा के काला अकेला कि हम वो वक्त के इंतजार करत रही कि कब तू जैमी के सब कुछ बता के हमरा के फंसा देबू। शक तो हमरा के वही वक्त हो गइल रहे जब तू हमार आंख में संतरा के छिलका के छींटा मार ले रहे। बस यही खातिर हम जैमी के सब कुछ बता देंगे। तू अभी अंडा से बाहर निकलल बाड़ू छोया और हम ये खेल बरसों से खेल रहल बानी। तनवीर, ये सब तोहरा खातिर खेल होखी, हमरा खातिर खेल नहीं खे। सब यह तो हमू कह रहल बानी जोया कि तोहार खातिर ही खेल नहीं खे। लेकिन अब एकरा खेल समझला तबे बेहतर हुई। हारे की कसक थोड़ा सा कम हो जाए, काहे कि हारे के तो तरह के बाही। तू अभी हमरा से वाकिफ नहीं खो, तारा अंदाजा भी नहीं खे जोया कि हम का कर सकेंगे। तू चाहे कुछ भी कर ल तनवीर, हमके कोनो फर्क ना पड़ेला। फर्क हमके ई बात से पड़ेला कि हम जौन लोग से मोहब्बत करेनी तो उनका धोखा दे रहल बाड़ू, उनका चोट पहुंचा रहल बाड़ू। और तू कुछ भी कर ला, हम तो के ऐसन करे ही ना दे। हमारी आंख देख रहल बाड़ू, गौर से देखा। जाने लू कैसे खोनी हम अपनी आंख, ये तबाह कैलस हमारी आंख। जाने लू खुद हम ही अपन यही हाथ से। हम तोहरा से कहले रहनी है कि तू सोच भी ना सकेली कि हम का कर सकेनी। जब जिस्म पर फालतू चर्बी जम जाए तब शेरनी के सामने ना आवल जाए। हम कहले रही ना तोरा से कि हमरा से दूर रहिया, तोहार खातिर बहुत बेहतर हो। देखी, इन्वेस्टिगेशन केला के बाद हमने ये नतीजा पर पहुंचल बानी ये कोनो एक्सीडेंट ना रहे। गाड़ी के केहू जानबूझ के आग लगौले बा। और हाँ,
मौकाए वारदात पर आखिरी बार केहू बाहरी आदमी के देखल गिल रहे। शायद वो आपके बीवी और आपके बेटा रहले। आप ही कहल चाहत बानी कि ये काम हमार घर में से केहू के लिए बा? जी ना, हम आपके बीवी और आपके बेटा से सिर्फ इतना जानल चाहत बानी कि काऊ हसीना जी के घर के बाहर कुछ ऐसा देखलन जेकरा से हमनी के मुजरिम के पकड़े में थोड़ा मदद मिल जाए। जे गुना तू कैले बड़ा ओकरा सबके सामने कबूल कर। इंस्पेक्टर साहब, अगर हमारे भाईजान के कुछ पता होखे तो वो आपके जरूर बताइते। हमने वो खानदान के जरूर जाने ले और यकीनन उनकर मदद भी करल चाहब। लेकिन भाईजान, आपके कुछ नहीं के पता ना? ना? तो ठीक बा राशिद साहब, आगे अगर जरूरत पड़ल तो आपके थोड़ा सा तकलीफ जरूर दे। कोनो बात ना ऑफिसर, आपके हमनी से जौन मदद चाहिए आपके मिली। आप बस वो हैवान के गिरफ्तार कर ली जे घिनौना हरकत के लिए बा। ओकरा गिरफ्तार करके जेल के सलाख के पीछे डाल दी। डोंट वरी राशिद साहब, आज ना तक कल पकड़ ली जाए। जी हम तो सिर्फ तो के गिरल समझत रहनी, लेकिन तू तो साइको बाड़ू तन्वीर। जेल में होके के चाहिए तो के। दुनिया में जौन चाह वो कब मिलेला जोया? तू हमरा के जेल भेजे चाहेलू ना, तो हमरा के जेल भेजे खातिर तोहरा के पहले ही साबित करे के पड़ी। तू आज तक अपन मिस्टर खान के साबित ना कर पैलू। तो दुनिया के सामने का खाक साबित करबू? काहे करत बाड़ू तू ये सब कुछ? का चाहे तो के तन्वीर? असद, असद, असद। का? तू ये सब मिस्टर खान के पावे खातिर करत आड़ू? हाँ, बच्ची बड़ी तू सोया, जौन आज तक समझ ना पैलू। और अफसोस अफसोस कि तोहार मिस्टर असद अहमद खान अब हमार जमीन न रहल, वरना हमरा के ये सब कुछ ना करे के पड़ी। लेकिन तू मिस्टर खान से मोहब्बत ना करेलू तन्वीर, काहे कि तोहरा जैसन लड़की केहू से मोहब्बत कर ही ना सकेले। तो के कहलस कि निकाह सिर्फ मोहब्बत के खातिर करल जाला? असद यंग बड़न, गुड लुकिंग बड़न, अमीर बड़न, हमरा के वो सब कुछ दे सकेलन जौन हमरा के चाहिए। हमरा के एक शौहर चाहिए। तो असद कहे ना, ऐसन का बात तोहरा पास जौन हमरा पास ना हुआ? फिर काहे मिली तोहरा के असद? काहे मिली तोहरा के? सिर्फ यही से कि हमरा पास एगो आंख नहीं के? जे रिश्ता बनावे लेना तन्वीर, उनका मोहब्बत से मतलब होखेला, लेकिन तो के सिर्फ अपन मतलब से मोहब्बत बा। ये फर्क बा तोहमे और हमरा में। अच्छा, तो तोहरा के मोहब्बत से मतलब बा? तू असद से मोहब्बत करेलू? हाँ? बहुत भोली बाड़ू जोया।
जौन अपन दिल के बात तक ना समझ सकेलू, लेकिन हम जानता नहीं कि तू ओकरा से प्यार करेलू। लेकिन अब हमरा के कौनो फर्क ना पड़ेला। हमरा के असद चाहिए और हर हाल में चाहिए। आई एम सो सॉरी तन्वीर, यू आर लेट। काहे कि सिर्फ 3 दिन बाद हमार और मिस्टर खान के निकाह होके वाला बा। हाँ। 3 दिन में तो दुनिया 3 बार घूम जाला जोया। दुनिया गोल बा तन्वीर, हर बार घूम के उहे पहुंच जाइबू जहां अभी बाड़ू, एकदम तन्हा और अकेला। मिस्टर खान तो के कबो ना मिली है तन्वीर। चीज आसानी से मिल जाए तो मजा ही का बजोया। तू देखिए हा, तोहार मिस्टर असद खान के ता हम ही पाके रहब। ऐसन कबो ना होके तन्वीर। मिस्टर खान हमार बाड़े और वो हमार ही रही है। हमसे ही निकाह करिए मिस्टर खान। हो सकेला, लेकिन दुनिया के सामने तोहनी के निकाह एगो बेमानी रिश्ता बा। असल में तो मर्द और औरत के रिश्ता बिस्तर पे बनेला। और तू देखिए हा, तोहार असद के साथ वो रिश्ता हम बनाए। निकाह चाहे केहू से भी होके, लेकिन सुहाग रात ता हमरा साथ ही हुई होकर। अयान, हमके तो से कुछ बात हम करके आपसे कितना बार कहले बाने कि आप हमके अकेला छोड़ दी। अब हम बोलब तो बोलबा के बोले लू। एक बार सुन तला कि ये बार हम तो से कहे का आयल बानी, ओकरे बाद इत्मीनान से हमार बात काट लिया। हाँ, हमके खूब पता बा कि आप यहाँ काहे आयल बानी। प्लीज आप चल जाए यहाँ से, हमके अकेला छोड़ दे ही प्लीज। हेलो अयान, हमके पता चलल कि इमरान अब खतरा में ना बा। जी, अल्लाह के शुक्र बा। और घर पे सब खैरियत? जी। अयन, सब ठीक तो बा? तू बोलत काहे नहीं खा? जी जी, सब खैरियत बा। I'll call you back. ओके। घिन आ रहल बा हमके तो से तन्वीर। तू इतना गिरल सोच भी कैसे सकेलो? यू आर सच अ सिक माइंड। मिस्टर खान ऐसा कुछ भी ना करिए, समझ लो तू। तो अभी बच्ची बाड़ू सोया, मर्द के फितरत के ना समझेली। एक पत्थर के पिघलावे के हुनर हमरा के बखूबी आ। तन्वीर, एगो बात हमार भी सुन के जा। तू चाहे लाख कोशिश कर ला, मिस्टर खान हमार बाड़े और वो हमार ही रही। तू कोनो भी हाल में उनका हमरा से ना छीन सकेलू, काहे कि हमार प्यार, हमार भरोसा तो हर चाल और हर साजिश पे भारी होगी। ठीक बा, देखल जाओ जीत के कर हो खेला। तू भी यहाँ बाड़ू, हम भी यहाँ। देख लिया तन्वीर, इस खेल में जीत हमारी ही होगी।
निकाह तो हमारी ही होगी मिस्टर खान के साथ, लेकिन रुखसती तो हार होगी ई घर से हमेशा हमेशा खातिर। और अगर जीत हमार भई तो रुखसत तोहरा के होवे के पड़ी, हमेशा खातिर। तो हार जीत नामुमकिन बा तनवीर। तू जमीन आसमान भी एक कर लेना, तब भी अपन नापाक इरादा में कामयाब ना हो। काहे कि मिस्टर खान हमके कबो धोखा ना दिए, नेवर एवर। जोया, अब अभी तक ये बानी, गो गेट रेडी। आई नो टमाटर, पर हम का करी? हमके आपे बोलले बाड़ी कि कुछ बहुत इम्पोर्टेंट लोग के कार्ड देवे के बा और आज रात के ही देवे के बा। प्लीज जल्दी करी। जोया तू अब तक यही कपड़ा में बैठल बाड़ू, जल्दी करा, इमाम साहब आ रहल होकी है। या पे कुछ कार्ड्स अभी बाकी बा, तो हम हे तनवीर, थोड़ा सा कार्ड्स बाकी बा, तू चिपका देबू? हाँ, काहे ना। थैंक यू सो मच तनवीर। तो हमारा और मिस्टर खान के निकाह के कार्ड चिपकईबू। सो स्वीट ऑफ यू। ओके फूफी, हम रेडी होके आवतानी। बस कोनो तरह से जोया इमाम साहब के इम्प्रेस कर दे। हम तो सुनने वाले की बहुत ही सख्त मिजाज बाड़े। ओह, याद आई। सोया, ये दवाई तोरा के इतना नशा कर दी कि इमाम साहब के सामने तू अपना ऐसा तमाशा बनेगू कि सब याद रखी है। कैसन लगत आनी हम मिस्टर खान? बहुत अच्छी। थैंक यू। आप सोया, बस ही थोड़ा सा कार्ड रह गइल बा, आप कर दे, हम हो जाके तब तक तैयार हो जाता नहीं। ओके। लागत बा इमाम साहब आ गई नहीं, चला चला जाई।
बेटा, अब अपन मुमानी के इतना नीचे गिरे पे मजबूर मत करा कि ओके वीडियो के इस्तेमाल करे के पड़े। हमार बात मान जा, वरना तू ई भी बहुत अच्छा तरह से जानत बाड़ा कि हम जे कह रहल बानी वो कर भी सकेनी। और वैसे भी हम तो पहले से ही गुनहगार बानी, और अगर ये वीडियो बाहर आ गई तो निखत के जिंदगी बर्बाद करे के गुनाह भी हमरे सर आई जाए। सिरीन पहले ही खुदकुशी के कोशिश कर चुकल बिया, और के जाने अगला बार ओकर ई कोशिश कामयाब हो गई तो निखत और सिरीन के खुशी तोहरे हाथ में बा आया। उनकर खुशी खातिर हम तोसे एगो छोटा सा कीमत मांग रहल बानी, बस अदा कर दही और आपन बहन के खुशी और आपन अम्मी के जिंदगी दोनों बचा ली आयान। सोच ली तोरे पास वक्त बा, और एगो बात के ख्याल रखिए, हमरे सब्र के भी एगो हद बा। कहीं ऐसा ना होके कि तोरे जवाब के इंतजार में हमार अंगुली कोनो गलत बटन पे दबी जाए। बेटा, अब तोहनी दोनों शरीके हयात बने वाला बड़ा। निकाह के जाने ला, ये एगो रिश्ता ना एगो वादा बा कि एक दूसरा खातिर ताउम्र खातिर तोहनी एक दूसरा से कर रहल बाड़ा। ई वादा बा तोहनी दोनों के ताउम्र एक दूसरा के साथ निभावे के वादा, एक दूसरा के मुश्किल परेशानी और मुसीबत में काम आवे के वादा, और ये वादा बा जिंदगी के गुलशन के महकावे के वादा। जानत बाड़ा, जन्नत में सबसे पहला निकाह बाबा आदम अलैहिस्सलाम और बीबी हव्वा अलैहिस्सलाम के भइल। जब फर्श से अर्शे आदम तक फरिश्ता और हुरे मलाइका लब्बैक आमीन कहले रहले, इनाम बा अल्लाह के कि जन्नत से चलल बा और जन्नत तक ले जाला अपन बंदा लोग के। तो बेटी, आपके पांचों कलमा तो याद ही होगी। बिस्मिल्लाह, अव्वल कलमा। दरअसल काजी साहब वो बात अव्वल कलमा तैयब, ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह। अल्लाह के सिवा कोनो माबूद नहीं थे और मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अल्लाह के रसूल बाड़ी। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह, माशा अल्लाह। लड़की के तालीम भले ही दूसरा मुल्क में भइल होखे, बाकी एकर घर वालन दीनी तालीम बखूबी दिवेले बाड़े।
सोया बस ही थोड़ा सा कार्ड रह गइल बा, आप कर दे। तो बेटी आपके पांचों कलमा तो याद ही होगी। तन्वीर, का केलू तू? हाँ, व्हाट डिड यू डू? तन्वीर, हम तोहसे कुछ पूछ रहल बानी, आंसर मी। हम जौन कहीं तू छोड़ा, हम का कर सकेनी तू देखे चाहे लू। तन्वीर, हाँ, बाहर जौन कुछ भी भइल वो हम कहीं। बोला बोला का करबू तू? हाँ, सुई कितना भी तेज हो जाए तलवार से जीतल ना करेला। तन्वीर एकरा पीछे रखो। अब भी वक्त बा, असद के छोड़ के चल जा, वरना हमारू चेहरा देखबू जौन यकीन माना तू कबो न देखले होइबू। मुकाबला के बड़ा शौक बाना तोहरा के, तो ठीक बा, हम भी देखतानी कि तू अपन रिश्ता के कैसे बचावे। जुबेर, हर काम बढ़िया होके के चाहिए। और अल्लाह, कैसे भूल गई नहीं, हम उस सुनील डेकोरेटर होके बुला के लेके आवा। सुबह तक पूरा घर दुल्हन के जैसन सजल होके के चाहिए। इंतजाम में कोनो कमी ना होके के चाहिए, बता रहल बानी, वरना खैर ना बा तोहार। जा जल्दी जा। जी मैम। अरे वाह रजिया, अपना दावते रुखसत के इंतजाम तू खुद करल बाड़ू। माशाल्लाह। दावती रुखसत? ओ, अच्छा, वो तोर खोखला दावा। हाँ बुढ़िया। कि हमार बेटी हुमेरा हमकी घर से बाहर निकाली। अल्लाह कसम, हम तो भूल ही गए रहनी कि तू अब तक अपना बचकाना खेल खेल रहल बानी। खेलत जा, लेकिन एगो बात के ख्याल रखी हो बुढ़िया, कि खेल और हकीकत में फर्क हो खेला, और वो फर्क तो मिटा ना सकेलू। तू अपन वादा पूरा ना कर पाई बुढ़िया, लेकिन देखिए हम अपन वादा कैसे पूरा करेंगे। अयान और हुमेरा के सगाई कराई के वो का बाना, दिन में ख्वाब देखब बुरा ना हो खेला, अलबत्ता वो ख्वाब के सच मान ले वो पागलपन के शुरुआत हो खेला। और रजिया, तू कैसे भूल गई नी, तू तो सिर्फ 2 दिन के मेहमान बाड़ू ही घर में। 2 दिन ना? हाँ 2 दिन। अरे 2 दिन तो बहुत हो खेला। अभी देखिए कैसे 2 मिनट में अयान आए के हुमेरा से सगाई करे के ऐलान करी। अच्छा, देख ली हा? हाँ, देखत बानी। अरे सोया, कितना बाहर कहले बानी, देख के चलल करी। आ गइल ना दरवाजा में हाथ। का भइल? कुछ ना जानी, वो जोया के दरवाजा में हाथ आ गइल। बस हम उहे देखत रहनी। 1 सेकंड।
ई ली, आप एकरा के लगा ली। हाँ, बहुत फर्क पड़ी। बहुत नाजुक बिया ना। नाजुक लोगन के तनी संभल के रहे के चाहिए। मिस फारूकी, आप ठीक तो बानी? ऑफ कोर्स मिस्टर खान, वैसे भी इतना नाजुक ना बानी हम, जितना तो समझ रहल बाड़ू। जे सोच लेवे नहीं वो कर भी लेवे नहीं। और वैसे भी हम अपन निकाह से काहे परेशान होखा? जे के होखे के बा वो होखत रहे ना तनवीर। फिलहाल अम्मी आप दोनों के नीचे बुला रहे हैं डिनर खाते। ओके, चलिए। वेट। तनवीर, तू भी आ जाइह, वरना पीछे रह जाइबू। दो मिनट से ज्यादा वक्त हो गई रजिया, कहीं तोर घड़ी खराब तो ना हो गई? हमार घड़ी तो ठीक बा बुढ़िया। वाह खुदा, लेकिन तोर वक्त खराब होके वाला बा। हम तैयार बानी। हम इस सगाई की खातिर तैयार बानी। और हम ये भी चाहत बानी कि हमार और हुमेरा के सगाई कल ही होगी। अल्लाह के हुक्म नजर ना लगी। आज आपके नाम की मेहंदी हमारे हाथ में लग जाए। तू असद से मोहब्बत करेलू? हाँ, बहुत भोली बाड़ू जोया, जौन अपन दिल के बात तक न समझ सकेलू। का हम मिस्टर खान से मोहब्बत करें नहीं? अल्लाह मियाँ, व्हाट्स रॉन्ग विद मी? कितना अजीब बात बा। हम कहीं नहीं के पता कि हम मिस्टर खान से मोहब्बत करें नहीं कि ना। हम भी ना। पर बाय द वे, ये सब बात तो पहले लड़का सबके करे के चाहिए, लेकिन से मिस्टर खान के चाहिए कि हमरा पास आवे और बड़ा प्यार से हमरा से कहे कि जोया, I love you. पर मिस्टर खान ऐसन कबो ना कही है। नेवर। मिस्टर खान के बिना कुछ पता ही ना हो खेला।
पर मिस जोया फारूक ही। तो आपके मिस्टर खान से कुछ कहे के बा?